सबके नमस्ते बा, प्रणाम बा, जय श्री राम बा। का सच में खेसारी लाल यादव के ही जब दुख लगल रहे कि उनका लड़की के नाम पे गाना गावल गई बा? का सच में खेसारी लाल यादव रोवत रहन? का वो बात में सच्चाई नहीं है कि जो लोग कहत रहे कि खेसारी लाल यादव के ये एक पॉलिटिकल स्टंट है, खेसारी लाल यादव के ये एक ड्रामा है, खेसारी लाल यादव जानबूझ के कंट्रोवर्सी करत रहन, खेसारी लाल यादव पवन सिंह के टारगेट करत रहन, खेसारी लाल यादव पुदीना सॉन्ग जो आवता ओकरा के दबावे खतरा एक कंट्रोवर्सी पैदा करत रहन? कई बात में सच्चाई नहीं है, एकदम सच्चाई बा, 100% सच्चाई बा। इस साबित खुद खेसारी लाल यादव आज कर दिले बड़न और देख के हमरो मन बहुत मायूस भइल बा। ये से कि हमू कुछ देर खतरा इमोशनल हो गए रही कि एक लड़की के नाम पर गाना गावल जाता, लेकिन आज खेसारी भैया एक विजेंद्र सिंह साथ में ब्लॉग बनावत रहन और विजेंद्र सिंह पूछत रहन तो कहत रहन कि हमरा लड़की के नाम लेके गीत गावल गई बा, ये हमरा बुरा नहीं लागल। आप कृति के नाम लेके गाना गा सकत नहीं, आप कोनो लड़की के नाम लेके गाना गा सकत नहीं, आप हमरा पूरा परिवार के नाम लेके गाना गा सकत नहीं, आप हमार नाम लेके गाना गा सकत नहीं। आज वो ट्रोल होके लगलन कि खेसारी लाल यादव खुद लड़की के नाम लेके गाना गईले बड़न, तो वो आज ये स्तर तक गिर गए। अरे भैया तोहार कोनो स्टैंडर्ड बा, तोहार कोनो लेवल बा कि ना? तू कैसन इंसान बड़ा यार? काल लाइव में 3 बजे भोर में आके रोवत रह, एक जाति के तक टारगेट कर दिला, पवन सिंह के टारगेट करे के चक्कर में पूरा जात के टारगेट कर दिला और आज कहत रह कि गा सकत नहीं आप कृति के नाम लेके। कृति लाखों हुई हन, खाली हमारा दुख अतने रहे कि हमारा लड़की के फोटो लगावल गई रहे, तो फिर एहू बात के दुख मत माना ना। तार लड़की भी तो पब्लिक फिगर भैया, तार लड़की भी तो फिल्म में काम कर चुकल भैया, तो जब सार्वजनिक जीवन में रहेला ओकर फोटो आदमी लगावेला, तो हर लड़की भी तो कोनो आम आदमी के लड़की नहीं है, तो फिर ये बात के भी दुख मत माना। और एक इनका चमचा बा महेशवा जो साबित करे में लागल बा कि फलाना लड़की के नाम धके गइलन, चिलाना लड़की के नाम धके गइलन, और यह साबित करे में लागल बा। वो सबसे ज्यादा एक कंट्रोवर्सी पर सबसे ज्यादा के मजा ले लेबा तो महेश पांडे, ओकरा चैनल पर जाके देखी 20 वीडियो अपलोड कर चुकल बा मैटर पर कि फलाना सही बढ़ल तो चिलाना सही बढ़ल, तो चिलाना गलत बढ़ल तो फलाना गलत बढ़ल। ई कुल का ड्रामा यार? हम खुद इमोशनल हो गए, हम खुद एक वीडियो में रो दिल रही कि गलत हो रहा बा, लेकिन का यार खेसारी लाल यादव ही रुआ और बात के बहुत ज्यादा असर पड़ेला पब्लिक पर। रुआ के स्टार है, रोरे कोनो स्टैंडर्ड नहीं खे, रोरे कोनो लेवल नहीं खे, तो रोरा के फॉलो करे वाला लोग के का लेवल हुई? आज हर जगह कहल जाला कि खेसारी लाल यादव राजनीति कर रहा, तो वो तो सरेआम राजनीति करते नहीं भाई। कि आज आके 2 दिन बाद जब वो ट्रोल होके लगनी तो ये नहीं कहत कि हम क्षमा मांगत नहीं कि हम केहू के लड़की के नाम पर गीत गेले बनी, और चमचवा बा जो कहता कि करेक्टर के नाम होला, और एगो गाना साबित करता कि पवन सिंह भी लड़की के नाम पर गाना गेल बड़, भैया के साली एगो बिपाशा लागे एगो सोनाली। अरे पगला गेल बड़ा सकारे, दिमाग बागे ना तो नहीं बिरी। अरे जो गलत बात तो ना माफी मांग लो, इंसान हो बक्सा लेखा हेतन चुका बा, जनता के भ्रमित कुछ पल कर खतरा कर सकत रहा, घड़ियाली आंसू बहा के पॉलिटिक्स करके इमोशनली ब्लैकमेल करके, लेकिन जनता के पास ही बा जो तुरंत हेजा बता दी कि तू गलत बड़ा कि सही बड़ा, तू राजनीति करत रहा या मूर्ख बनावत रहा। हर इंसान के एक स्टैंडर्ड होके के चाहिए, तू कोनो आम आदमी नहीं खा और तू कहता रहा कि गावल जा सकता, गा सकता नहीं। तू बॉलीवुड से कंपेयर करता रहा यार कि शीला के जवानी मुन्नी बदनाम हुई, मतलब का कुछ भी ऐसे भोजपुरी चली? यह भोजपुरी के स्टार के स्टैंडर्ड, यह भोजपुरी के स्टार के मानसिकता। खाली हाथ जोड़ के माफी मांगे खतरा तू गलत चीज के भी सही साबित कर देबो। 2 सेकंड लागी, तू तो डाउन टू अर्थ हवनु। तारा बारे में लोग कहेला कि सबसे ज्यादा डाउन टू अर्थ जमीन से केहू जुड़ल बा तो खेसारी लाल यादव बड़न, तो तारा 2 मिनट लागी खाली हाथ जोड़ के कह देता कि हाँ भैया हम नाम लेके गईले बन तो हमरो से गलती भइल बा, लेकिन तू तो सरेआम कहत रह कि रुआ गाई कृति नाम के लाखों लड़की हुई है, रुआ गा सकत नहीं, हमारा माई पर गाना गा सकत नहीं, हमारा पूरा परिवार पर गाना गा सकत नहीं।
देख के बहुत बुरा लागल बा। अगर जवन लोग कहत रहन कि पवन सिंह के टारगेट करे खातिर आए, ई सब घड़ियाली आंसू बहावत रहन, ये अपना लड़की के नाम तक बेचत रहन, तो ई सत्य रहे। आज सत्य साबित कर चुकल बड़न। आप लोग जाके विजेंद्र सिंह के चैनल पर जो उनका साथ कॉमेडियन बड़न देख सकत नहीं, जाको जिम में कैसा स्टेटमेंट देते रहन। ये देख के बहुत बुरा लागल बा, बहुत ही ज्यादा बुरा लागल बा कि एक स्टार के मानसिकता ऐसा ना होके चाहिए। और तरह से बता दी, आज जब बुरा लागी गई बात खेसारी भैया कि हवा के कभी रोकल नहीं जा सकत, और अगर कोई रोके के कोशिश करता तो वो महामूर्ख बा। वैसे ही पवन के कभी रोकल नहीं जा सकत, ये से कि पवन के पास काबिलियत बा। तू जितना रोके के कोशिश करबा उतना ही ज्यादा उभर के निखर के दोबारा आईहन। तू लाख कोशिश कर लेला पुदीना 2.0 के गिरावे खतरा, लेकिन पुदीना 2.0 अपन पावर दिखा दिलस। लोग कहत रहन के गाना पर असर पड़ल बा, लेकिन फिर भी पवन सिंह के जौन पावर है वही गाना दिखा दिले बा। का कइला तू ड्रामा करके? आज एक दिन में 10 मिलियन व्यूज गइल बा, ई बहुत बड़ा बात होला। बिना कोनो प्रमोशन के, बिना कोनो रेड कारपेट बिछैले आज दूसरे दिन में 16 मिलियन जा चुकल बा। तीसरे दिन में एक गाना पर 2 दिन के अंदर 30 के रील बन गई बा। का कइला तू? अब लोग तार का व्यक्तित्व बा यार। आदमी कहेला कि जस जस आदमी बड़ा होला ओकर व्यक्तित्व मजबूत होला, लेकिन तुहार कोनो व्यक्तित्व बा मर्दे? तू स्टार होके कहत रह कि गा सकत रह लड़की के नाम धके, ऐसे कि तू गईले बड़ा और तारे वो चमचा सही साबित करे पे लागल बा कि हमू तो ये कहत रही कि फोटो लगावल गलत रहे। अरे बेशरम, कैसन कैसन लोग इनकर फॉलो भैया। जो ना इंसान के कोनो स्टैंडर्ड ना होके, जो ना इंसान के कोनो व्यक्तित्व ना होके, वो इंसान के फॉलो करे वाला भी महामूर्ख होलन। आप खुद देख सकत नहीं, आपके खुद ही जब बुरा लागल हुई कि ऐसा स्टैंड, मतलब का हमको हमारे से बुझाते नहीं कहीं का। हम बहुत बुरा लागल बा यार। हम एक वीडियो में रो देले रही कि गलत हो रहा बा, ऐसा ना होके चाहिए। और ये खुद आके कहता कि गाओ गई गई कोनो बात नहीं, रुआ गा सकत नहीं, हमू नाम धके गईले बनी। हमारे कृति के नाम धके गावल गई तो हमारा बुरा ना लगे, खाली फोटो लगिला से बुरा लागल बा। अरे मर्दे छोड़ा लोग, अब हम कुछ ना कहब, बहुत उल्टा पलटा निकल जी मुंह से, जब हम ना बोलल चाही ना कि कभी गलती से भी गलत शब्द मुंह से न मत निकले। लेकिन ये देख के बहुत बुरा लागल बा। आप लोग के कैसा लागल बा आप लोग भी हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। लेकिन कोनो स्टार के गाली दे के ना, केहू के गाली गलौज करके ना, इस हम रिक्वेस्ट करत नहीं कि आज सबसे ज्यादा भोजपुरी पर धब्बा लगा था, तो भोजपुरी के दर्शक जो गाली गलौज कर रहे यही चलते लगा था। आप अपन विचार रख सकत नहीं, लेकिन केहू के गाली दे के ना। बाकी अगर बड़का बिहारी के साथ नहीं जुड़ल तो भोजपुरी में बात करे वाला ये भोजपुरी के बेटा के चैनल सब्सक्राइब करके आप लोग हमारा साथे जुड़ सकत नहीं जा।